किस तरह? भाई, आपकी बोड़िया बीमार सै। डॉक्टर के दिखा के ल्याऊंगा, एक 5000 रुपये दे दो। देखिए, एक बै भी नाटै नहीं गा, झट दे से ना काढ़ के दे देगा। माँ, काका न्यारा हो गया, फेर भी म्हारा पीछा ना छोड़ता। कोई बात ना, मैं खिसकाऊं सूं इसने जाके। ना माँ, तुम रहण दो, इस तरियां म्हारा बीच में जाणा ठीक कोन्या, बाबू छो में आओगा। अरे, न्यू कद ताईं पार पड़ेगी? कमाणा खाणा सीखेगा कि ना? ले हर दूसरे दिन आके भाई मन्ने पैसे दिए। दो दो घरां पालणा मेरे बस की ना सै। आज के टाइम में एक का घर पल जा ना, वाहे बात बात सै। अपणा तू बेच खो रहा है, मेरे टुक्कां में और डांगर हंडवाओगा। भाई, तेरे पैसे राखूं कोनी, दे दूंगा उल्टे। हाँ, जिसे देगा उसे दे देगा, बाकी बोड़िया नै तो तू दिखा। ले, अर सुणे, मेहनत करणी सीख ले। बड़ा हो रहा है, बालक भी बड़े बड़े हो रहे हैं। दो दो घर मेरे तै ना चालें। भतेरे दिन इब ताईं साध दी ना, आगे मेरे तै ना सधै। बड्डा भाई सै, भाई भाई का किसने बांट्या? दे दूंगा भाई मैं। ठीक सै भाई, मैं चालूं सूं। चालूं सूं। इसती रपिये क्यां ती दे दिए? घर न्यारा, बारणा न्यारा है, फिर भी हमने जीण ना दे रहा, म्हारा लहू पी रहा सै वो। बड्डी तू सै के मैं सूं, सारी हाण ताती होई रह सै। भीड़ पड़ी में आया सै, छोटा भाई सै, नाट्या ना जाया करे न्यू। हमने ना करा इसका यो हाल, इसके लखणा हो रहा है। और पूरी उम्र का ठेका नै ले रख्या इस लंगड़ का। मेरी सासू की इतनी रग रग नै जाणू सूं, छोटी सी बात का बतंगड़ बणा जे सै, असली कलियारी सै तू, आड़े बैठ्या अच्छा ना लागता तन्ने, ऐसा हरामखोर। हाँ, साची बात कह दे तो आंख में आंगली लाग जा सै। घर नै लुटाए जाओ, इस तै कुछ कहो मत। अर एक वो बेशरम तीसरे दिन मुंह ठा के आ जा है, उन्हें भी शर्म नहीं आती। अपना तो खो कर रहा है, म्हारा और नाश करेगा, करमजादा। क्या लाग रही है? आ गया, बैठ। हाँ। ना करूँ, बस बैठी थी। क्यों जाड्डे मरता हांडै सै, ले, ओढ़ लिया ना। ये ले पैसे, क्यां नै खाई तू? या आज किसकी खाट के नीचे आग बाळ कै आया सै? अपनी तो खाट एक ए सै, तन्ने बेरा ए सै। समझ गई, ताऊ धोरै ले आया होगा जरूर। Our new मांगे मांगे पार ना पड़े, किमे कमाणा भी सीख ले। अपनी तो न्यूए पार पड़ जाएगी, मैं न्यूए मौज लेऊंगा। इस मौज मौज के चक्कर में सारी जमीन तो तन्ने पढ़ण बैठा दी, अर फिर नंगड़ का नंगड़ रह गया। एक छोरा सै, ऊं खातर तन्ने एक भी खूड़ ना छोड़्या। बेशरम, किमी तो शर्म कर ले। घणे उपदेश मत दे, अर ये पैसे भीतर धर आ खड़ी होके। अर तू बीमार सै, ध्यान राखिए। नास जाणे, तेरे आगे आच्छी भली तो बैठी सूं, क्यां नै बीमार बता दी मैं? भाई के आगे बता के आया सूं, तेरी बीमारी का नाम तै तो ये पैसे ले आया सूं मैं। हे भगवान, मेरी बीमारी के नाम तै पैसे ले आया, तू तो झूठा सै, मन्ने भी क्यों झूठी बनाण लाग रहा सै तू? ले, उल्टे दे रुपये। के करेगा? भाई नै उल्टे दे के आऊंगा, कह दूंगा वो तो बीमार कोनी। न्यू क्यूकर काम चालेगा? चीनी ताई घर में कोनी, मैं तो इन्हें भीतर धर के आऊं सूं। गुड़ खा और गुड़ियानी का परहेज। देखिए। सुनो के? हाँ, बता, के कहा था? मन्ने एक बात कहनी थी आपसे। के? मैं न्यू कहूँ थी, आपां एक गाड़ी ले लें। बावली, के करें गाड़ी का? के करया करें, कित्ते जाना हो और अपनी गाड़ी घर की हो, ये ले, सैट देसी जाके आ जाए। अपना जमींदारा काम सै, और जमींदारा भी इतना बड़ा कोनी जो पैसे उड़ाण खातर हो। अच्छा, मन्ने गाड़ी की कह दी तो पैसे उड़ाऊं सूं, अर वो बाबू उड़ाण लग रहा। जुबान संभाल के बोलिए, मेरा बाबू ना एक रुपया भी सोच समझ के खर्च करे सै। हाँ, काका आवे सै और बाबू ते पीसे मांगे सै, और बाबू बड़ा सोच समझ के काका ने पीसे दे सै। अक ले, मेरे बालकां ताई एक रुपया ना दूं और तू उड़ा। बहुत घणी बोल गई सै, इस ताके बोल मत जाइए ना, बात अच्छी नहीं होगी। मन्ने लाग्गे है इस बूढ़े ढांड के कारण इस छोरे अर बहू में भी लड़ाई बनेगी। ले, मैं इस बहू ने बुलाऊं सूं। ए सोनिया बेटी, के करे सै? एक बहू रे ना। जा माँ बोल रहा सै। जाऊं सूं। अरे एक बात सुन, घणे चौधर के फार्म ना भरया कर, अपना काम कर लिया कर। अपना काम ही करूं सूं, और मेरे हाथ में सै के? जा। तू इस घर का नाश करा के मानेगा। क्यां में नाश करा दिया? मुंह संभाल के बोल, ना मारूंगा थोबड़े पे। एक होक्के तै न्यारा कोई ऐब सै मेरे में? तेरे कारण छोरे बहू में रोला हो जा सै। मेरे कारण? क्यों, मन्ने के कर दिया? कर क्यों ना दिया? बहू नई गाड़ी लाण की कह सै, अर छोरा नाटै सै। हाँ तो ठीक नाटै है, गाड़ी घोड़ा है, के काम म्हारे धोरै? तू तीसरे दिन अपने भाई ने रुपये पूछे जा, इस बात पे बहू ने एतराज सै। ओ बेहूदी रांड, छोटा भाई सै मेरा, ऊके बाळकां का दुख ना देख्या जा, फांसी मत लाओ मेरे। बाबू, थम अपने बाळकां का दुख देख सको सो, पर काका के बाळकां का दुख ना देख सको। या बात थारी अच्छी कोन्या। ए सोणे, मन्ने अपने बाळकां की गेल्या के दो बात कर दी, फालतू बोलण लाग री। अर रही बात गाड़ी की, ना ल्याऊं। ए बहू, तेरा म्हारे बीच में बोलना ना बनता, जाके अपना काम कर ले, चल। ल्या ना उस्तरेल, चल भीतर हो ले, बाबू के स्यामी बोल गई। हाँ, घर में रोला करा सकै सै, पर बात नहीं मानेगा, कसाई सै पूरा। ओ भूंडे मुंह की, मन्ने क्यां में रोला करा दिया? जिस दिन अपनी मेहनत तै पैसे कमाण लाग जाएगा ना, मेरे लेखे चाहे हवाई जहाज ले आइयो, न्यू खामखा उड़ाण ने मेरे धोरै ना सैं रपिये। बाबू, काका पीसे मांगण खातर आ जा ना, जब भी काढ के दे दोगे थम, और ये मन्ने गाड़ी की कह दी तो खामखा होगी। अरे मत ना मेरा बीपी हाई करो, मत मारो मन्ने। चल भीतर हो ले। खामखा का साग चढ़ा रखा सै, चुप चाला नहीं डटा जाता। जा सूं, कदे वो छोरा बहू पै हाथ ना ठा दे। तू पड़्या रह आड़ै, तू नाश करवाए जा म्हारे घर का। हाँ, तू तो बढ़िया बीज बोवै सै, नाश के बीज मैं बोण लाग रहा सूं। तमने करवा रखा सै सब के मैं, ये सर पर चढ़ा रखे, ना खर्चूं, खर्चवा लो मेरे धोरै रपिये, चवन्नी भी ना दूं मेरे साळां ताईं, हराम की चाहिए तमने। काकी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ काकी। कित जाया है? गाम मां जाया काकी। बेटा, तेरा बाबू तो किमे घणा कंजूस सै, जमा मक्खी चूस सै। काकी, घणा कंजूस सै, हमने मनपसंद की चीज किमे ल्यावण कोनी दे। बेरा ना, तेरा काका तो पैसे मांगे जिब फट दे दे सै। काकी, मन्ने इसा लाग्गै, मेरा बाबू ना काकी तै डरै है। अच्छा बेटा, जै तेरे बाबू धोरै पैसे काढणे सै ना, तो उसके ऊपर दबाव बना के राखो। काकी, घी सीधी उंगली तै ना लिकड़े ना, तो टेढ़ी तो करनी पड़ेगी। ठीक कह सै बेटा, और तू घणा ए समझदार सै। ले, मैं भी चालूं सूं, लेट हो। ठीक है काकी। भाई, चल, खेत में चल। खेत में? खेत में के काम सै? वो नहर आला किल्ला बांट के दे। अरे भाई, बंटवारा हो लिया था, इब के रह रहा है? कित हो गया भाई उसका बंटवारा नहर आले का? क्यों? हाँ, आधा हिस्सा ले गया, फिर भी तेरा ना भरे। दो कद्दे, तीन कद्दे, पांच कद्दे, तेरा भरेगा कि नहीं? हमने खा ले और। बोल ली, जब दोनों भाई बतलाण लाग रहे हैं, तेरा बीच में बोलना जरूरी सै के? चल अपना काम कर ले। भाभी, इतनी ना बोले, अपना हक मांगू सूं, भीख कोनी मांगता मैं। हाँ भाई, तेरा हक है, तेरा हक दे तो दिया था, इब के रह गया? भाई, दे दिया उसा तो मन्ने बेरा सै, अच्छी अच्छी जमीन तो सारी खुद लेगा, के तो मन्ने आधा किल्ला दे दे, ना मैं पंचायत करूंगा। के कही रै, पंचायत करेगा? अरे किमे तो सोच ले, गाम गवांड में अपने कुणबे की इज्जत सै, मत बापू की इज्जत माटी में लावै। माटी खराब मैं ना करूं, माटी खराब तो तू करण लाग रह्या सै। इस तै बत्ती के करेगा रै? अड्डे पे मन्ने अपनी मेहनत के पैसयां की दुकान ली थी, तन्ने तो उसमें तै भी हिस्सा ले लिया। इस तै भी बिरान माटी और के करेगा म्हारी? सारी जमीन बेच दी, अर वो भी म्हारे दुश्मनां तै। ते तेरे क्यों पेट में दर्द हो रहा भाभी? मेरी जमीन थी, मैंने बेच दी। ले, और बना ले भाई, सब किमे पूछ दिया, सब कुछ दे दिया इसती। और इसने आज वो दिन दिखा दिया जो हमने कदे ना देख्या। पंचायत में खड़े कर दिए इसने हम। चुप होगी। अरे, यो गाम अर गवांड सारी बातां ने जाणे सै, अक तन्ने के खंडाया सै अर मन्ने के करया सै। अर आज तन्ने इतनी बोदी बात कह दी, अब पंचायत करूंगा। किमे करण की जरूरत ना सै भाई। माँ बाप इस दुनिया में तै गए, मेरे तै एक बात कही थी, देखे छोटे ने कोई दुख नहीं होना चाहिए। अर तन्ने मुंह में तै काढ़ी, वा तेरी ख्वाहिश पूरी करी। मैं देता गया अर तू बेचता गया। अरे, किते तो टिक जा, किते तो मान जा, की ढाल मानेगा तू? 30 साल हो गए, इब लग थाम ए बोया करते सारी ने, अर किमे नया कोनी करया मेरे खातर थामने। सारी जमीन थाम ए बोया करते, मेरे कन के था? अरे, मन्ने बोया, सारा खर्चा तेरे ऊपर भी करया सै, पढ़ाया लिखाया, ब्याया थ्याया। अरे इब बोड़िया बीमार हो जा है तो पैसे मैं दूं सूं, दूध का बिल, बिजली का बिल, सारा खर्चा मैं करूं सूं, न्यारा करया पाछे भी। तेरे कोई गुणशान नहीं सै। अरे तू कितना समझाया था, पर तन्ने भी म्हारी एक नहीं मानी। इब भी मेरे ते फालतू ले रहे सो, नहर का इब भी मेरा आधा किल्ला हो सै। अरे के ले लिया हमने? यो बेईमान तन्ने ना कित्ते का नहीं छोड़ेगा, आज बता दूं सूं। ठीक सै भाई, मत दे, मैं पंचायत करूंगा और तू पंचायत में आ जाइए। अरे रोके, तू अपने जमीर ते इतना ही गिर गया ना, तो कोई बात ना, आधा किल्ला ले लिए, और वो भी तन्ने सारी जिंदगी हो ली, मेरे हक का खाया सै। जा। ठीक सै भाई, ये हुई ना बात, तो ये मैं चालूं सूं। राम राम। बस, यो ही तो करवाण आया था यो, यो ही चाहो था यो, अक सब किमे मन्ने दे दे। अरे और तू म्हारी नहीं मानता एक भी। साबती दूध प्या रखे थे, साबती। बड्डे स्याणे न्यू कहा करते, अक राड़ ते बाड़ अच्छी हो सै। कोई बात ना, भाई ए तो सै, किसे और ताईं तो ना देता। बाबू, थमने इसा काम क्यों करा? काका ताईं आधा किल्ला दे दिया। बेशक दे दिया बाबू, बोण कोनी दूं। अरे ओ, ये अपनी जिद सै ना, ये जिद ना अपने धोरे राखिए, मन्ने मरवा देगा, मैं मर जाऊंगा। बता दी सै, चुप रह जाइए आड़े। जो मैंने फैसला, चुप रह, जो मैंने फैसला कर दिया ना, वो कर दिया। तने तो फैसला ले लिया, घर में औलाद भी है, इन कानी भी देखणा तने, भाई भाई कानी ना देखणा। हम तो तने कत्ती समझाण लाग रहे हैं, पर तेरे समझ में आती कोना, क्यों ना आती? इनका हक सै। मेरे बालक भूखे ना मरते, आज भी सब किमे की मौज सै। और फिर चुप रह रे, ऊपर आला देखे सै ना, हम पैदा करे सां तो खाण ना आप दे देगा। कोई बात ना, ले जाण दे, डूबण दे उसने। फिर मेहनत तो हमने करनी पड़ेगी ना, ऊपर आला, हम कर्म करांगे ना, जब किमे देगा वो। नू ना है, सब किमे म्हारा सै, और वो भी तू उसके थोप दे। न्यू बता, पाछले जन्म का के बेरा उस धोरे कर्जा ले रखा हो, कर्जा उतरण दे बावली, अपने मन ने किए ढाल समझा ले। जाओ, अपना काम कर ल्यो। देख, ये प्रवचन तो देवे ना, म्हारी समझ में ना आते। चलो भीतर, भैंस के आगे बीन बजाण तै कोई फायदा ना है। चलो बेटा। घणी मत बोल चक चक, सब किमे का नाश करेगी तू। मैं न्यू चाहूँ सूं कि घर में सुख शांति बनी रहे। पर मेरा है ना, हे लीली छतरी आले, के करवाओगा तू? दो ही तो भाई सै, वो 10-20 थोड़ी सै। अर भाई ताईं तो दिया सै मन्ने, किसे गैर ताईं थोड़ी दिया सै। पर कोई बात ना, तू जिसा चाहोगा, उसा ही होगा। तेरे खिलाफ कोना चालूं मैं, कोना चालूं। बेटा, तू मेरे गोलू के सा सै अर मैं तन्ने गलत शिक्षा कोनी दूं, पर तेरा बाबू कंजूस सै घणा, अर वो तेरा गला घोटण लाग रह्या सै। काका, के करूं मैं? चौधर दे तो कोनी। चौधर के बावला कोई किसे ने दिया करे? चौधर तो लेणी पड़ेगी, जै सुख तै जीणा चाहो तो। लेट हो जाएगा, कर ले इस काम ने। काका, लेट ना हूँ, आज ए करूँगा यो काम, ले मैं जा सूं इब। ठीक सै बेटा, ये बनेगी बात।